बेटी, यो बैग तो मन्ने दे दे रे, घर टूरे पड़े सै। मामा, इतना बोझ कोन्या, दो ए तीन जोड़ी लत्यां की है, टांग लिया मन्ने। फिर भी कोई देखेगा, न्यू सोचेगा, छोरी बैग टांग रही सै अर मामा खाटी जा सै। यो बुढ़ंगड़ कड़े ही न ठाया आवे है, फेर लिया आ गया इसने। यो नी बसण दे हमने ते। इन्हें तो घाम भी घणा ही गिर रखा राम ने। ये तो ठंड की टेम आ गई थी, इतना घाम चढ़ना ही कोन्या था। मामा। सविता, सविता। बेटी, या बाल्टी तो लिया मन्ने दे दे। कोई बात ना बाबू, ले। बैग ले ले अपना छोरी। भाभी, राम राम। राम राम। कोई बात कोनी, उड़े ते भी तो ल्याइए है बैग ठाके, घर तो आ ए गया। ठीक सै मामा, मैं ले चलूंगी, चलो। कोई कोन मानो भाई, सारे आप आपकी चलाओ तू। नमस्ते। नमस्ते। ठीक सै के? ठीक सूं, थम भी ठीक सो? मैं तो ठीक सूं, तेरी सुणा, कोनी पार पड़े के? पार पड़ण आली कुण सी बात करे, शर्म आवे सै तन्ने? अरे छोरी बेच थोड़ी राखी सै, इसके माँ बाप मरे होंगे, आप ही तो जीवां सां। ए खसम, मैं जीण मरण की कोन्या कहंदी, पाछे तो वो सारा सामान बेच देगा, के के सामान दे देगा फेर छोरी ने? तेरे सामान सामान की लाग रही सै, इस छोरी ने उड़े छोड़ी राखूं के हाड तुड़वाण खातर है? वो तो कुल्ला भी दारू ते करे सै। अर तन्ने न्यू बेरा सै, सारे गाम गुआंढ आले कहण लगे, अरे वो छोरी ने लिया, क्यों गऊ हत्या करवा राखी सै? हाँ, इसकी मेर ले लिए, फेर क्यां ने ढूंढ बसाओ थी या? अर पार तो सासरे पड़या करे है, आड़े पार ना पड़े इसकी। अर या भी मुंह ठा के आगी, न्यू शर्म ना आंदी, तीसरे दिन आड़े बैठी रह सै। अरे घर का भी कोई सहारा हो सै, मान ली तेरी बात, पार तो उड़े ही पड़नी सै, फिर घर के साथ नहीं देंगे ना तो कुण देगा? कितना साथ दे, हैं? कमा के खाणा है, ओड़े कमा के खा ले, सुथरी लागेगी। तू घणे चौधर के फार्म भरण ने तो जाण दे, अर या चाल के आई सै, इस खातर चाह पाणी बना दे, समझ गई ना? अर मैं भरूं सूं होका, घर ताईं सीमित रह ले, जाण दे बाहर हाथ। मैं तो घर ताईं सीमित हूँ, मेरा ढूंढ बसा रख्या सै, इसने ना दिए ये शिक्षा कद्दे भी। देख, किसा टेम आ गया, न्यू कह्या करदे, पाणी तो पतला किम्मे कोनी, इब यो पाणी भी पीस्यां में मिलण लग गया। आ दोरी सै, गधे सी 600 रुपये ले गया। के बात होगी माँ? यो काम पर भरणिया, RO आला, 600 रुपये ले गया सै। तो फिर 600 रुपये तो वो लेवे है, पहला ही बात करी थी थारे बेटे ने, 20 रुपये का एक कैंपर दे हैं वे। तो बेटी, इब के महीना में दो दिन तो आया ए कोनी काम पर ए, तो वे रुपये कोनी घटाओ 40? माँ, न्यू कुछ कोनी होया करे। अरे एक आधी बार आपां एक आधा कैंपर फालतू भी तो ले ले हैं, उनके रुपये तो ना लेता वो। अरे न्यू देख, थारा बेटा छुट्टी आवे है, तो वो जो छुट्टी आवे उस महीने की भी तनख्वाह मिले है ना उनने। हाँ, तो तनख्वाह तो देंगे। हाँ, तो फिर न्यू होया करे, वो भले 10 दिन कैंपर ना देके जाओ, पर पूरे महीने के रुपये लिया करे। ये ठीक सै, ले लिए एक तो दिया ही। अच्छा, इन बातां ने तो छोड़, न्यू बता, या कद जावेगी भूसा? बाबू ने भी कती ए छापा लगवा दिया इसका, शर्म नहीं आती? दूसरे दिन ले है जब झोला ठा के आ जा है। शर्म हो ने तो आवे ही कोनी, वो ढूंढे ने बसा ले सुथरी ढाल। तो माँ, अपनी छोरी हो ना तो छाती पे सौ बार छड़ा गड्डे, वा बर्दाश्त हो जा। इब या न्यू देखे ना भतीजी है। भतीजी कोनी बेटी, भाणजी सै। हाँ, चाहे कुछ हो माँ, इब न्यू देखे ना, इसका माँ बाप तो सै कोनी, इन्हें खुद ने न्यू शर्म आणी चाहिए, सासरे में रह के बसा लूं, किसके घरां में लड़ाई ना होती पर माँ। ये तो के करूं, तेरे सुसरे गेला कितना माथा मारूं, 20 बार तो कह ली उस ताईं। तो या बात तो बाबू तो समझाणी ए पड़ेगी। बता, बार त्योहार पे 100 बार आओ, न्यू थोड़ी एक ठा के झोला अर भाज लेगी जब भाई। चल किमे बात थी तो फोन करके हमने बुला लिया, अर हम बटेऊ ने समझा दे। अरे माँ, उसकी तो आदत है पीण की, इब न्यू थोड़ी है कि सारी जिंदगी आड़े बैठी रहोगी। आड़े भी पार ना पड़े, अरे इसी ये भली हो ना लड़े गुड़े, तो बटेऊ के सींग मारे था। और दूसरी बात, थमने क्यूकर बुला ले, कमी तो इसमें दिखे सै सारी है। तो इसे में है कमी, जब ये तो भाज आवे ठा के मुंह ने, ना तो घर बसाण आली बसावे हैं, चाहे कितना ही बगदड़ माच रहा हो घर में। जिसने बसाणा है ना, उसका तो ऊपर जूत और मुंह में टूक रही जाओ, वो बसावेगी, ठीक है। और शर्म तो तेरे सुसरे की बाज रही है। तई ना समझा दे कि बहू बेट्यां का घर हो रहा है, या बात तो कह सके कि बहू बेट्यां का घर हो रहा है और बहुआं की चाले है। घमंडी सै, न्यू कहो है इतना मैं बैठा ने, मेरी ए चालेगी, फालतू बोलण की जरूरत नहीं। हाँ, यो बाबू ए तो सह दे रहा इसने, ना तो इसका बसण दे और ना म्हारा बसण दे। इतने या आया जाई रखेगी ना, इतने म्हारा ढूंढ ना बसे। बेटी, इसके चक्करां में अपणा ढूंढ क्यूँ उजाड़न लाग रही सो? करूंगी मैं तेरे बाबू तै बात। कोई ना माँ, कर लिए। धर दे कैंपर नै भीतर। धरूं सूं कैंपर तो, और या भी कहूंगी, कोई नलका देख लेगा, न्यू कैंपर धरवाए तै के पार थोड़ी पड़े सै, यो नलका खराब होया होगा। कोई ना, बिना कैंपर के काम चालै, नलके का पाणी तो खारा लागण लाग गया, कोन पिया जा। और चाचा, राम राम। अरे सतीश। हाँ। तेरे तै भी एक काम था। के काम हो गया चाचा? अरे न्यू सै, तू उड़ै कचेड़ियां में बैठे सै, कानून का जाणकार हो रह्या सै। अर तेरी जाण पिछाण भी हो रही होगी इसी, तो घणे दिन हो गए तन्नै जाणदे। जाण पिछाण तो बहुत सै। अरे तो वो बटेऊड़ा छोरी नै सेधै सै अपणे भाणजी नै, उसका किमे राह घाट घलवा। उसका तो राह घाट घल ज्यागा, एफआईआर करवाए द्यो, मैं तो तड़के भेज द्यूँ। अरे यो ए काम तो मन्नै करवाणा कोनी, एफआईआर कोनी कटवाणी। मैं न्यू सोचूं था परे की परे ऊँ धमका धमकू की काम चाल ज्या अर नै तो ठीक था। यो तो है ना, हिसाब सारे काम होगा, कानून के हिसाब तै चालेंगे, वही ऊँ कोई नहीं आवे बिना एफआईआर कटवाए उरे। अरे मैं न्यू सोचूं था एक बार गादड़ धमकी दिवा दे रे। ओ चाचा, गादड़ धमकी तो किमे अगले का खोट तो बताओ, अगले नै जाके नै जी दे दिवावां, बिना ए खोट अगले नै कुकर दे देंगे। अरे बता तो दी, पी की हाड़ तोड़े सै अर खाण नै दाणे कोनी सुसरे के, बता छोरी रह भी तो क्यां का सहारे रह। उसनै तो है ना घरां ए बैठ के दो चार जणे आपसरी में समझाए द्यो, समझदा हो तो। नी जे मामला ओड़ै कोर्ट में भी गया नी, फेर न्यू सोच ले तलाक भी हो सके है, घर जमा उजड़ ज्यागा। अरे या ए बात तो कोन चाहूँ मैं, तलाक ताईं नौबत जा। अर घर ही इसा मानणिया, और तो बातें के थी, बेशरम सै, घर क्यां की तो मानदा ए कोनी वो। न्यू सै चाचा, जे नी मानदा नी, तो चाल मेरे गेल्लै अर लिखवा एफआईआर, उसका तो पाछा लाल नी बणवाए द्यूँ तो वो तो सीधा हो जाएगा। ठीक सै बेटा, फेर तो मन्नै इसा लागै मैं गलत बस की टिकट कटवा ली। ठीक सै चाचा, मेरा कहण का मतलब न्यू है, तू तो स्यामी भी कोनी आणा चाहंदा अर अपणा काम भी करवाणा चाहवै सै। एक ए काम बणेगा, चाहे तो स्यामी आणा पड़ेगा, चाहे काम बणेगा। अरे इसमें स्यामी आण आली कौन सी बात सै? मैं तन्नै छोरी का घर बसाण की कही थी, उजाड़न की कोन कही। तू तो सारी उजाड़न की बात बतावै सै। ओ चाचा, तू समझे कोनी या बात। अरे मैं समझ गया। थारे हाथ में कोई काम हो चाहिए, वो थमनै कदे कोन करवाणा। किमे कहना है, जिदे छोरी इसी जामी पाओ सो, कड़े जोगे कोन थम तो। काम तो हिसाबे सिर होंगे, न्यू कोनी होंगे। राम राम भाई। मौसा, तू कद में को आ गई? मैं बस इब थोड़ी देर पहले आई थी। अच्छा, ये हूँ तो राजी खुशी सै? राजी खुशी तो के हूँ भाई, माड़े करम सै, वो भोगणे लाग रही सूं। हाँ, ये कोनी माणस बण्या वो। ये कितना समझा लिया, मारा कुट्टी उसके गेल्लै कर ली, घणा नकटा सै बेबे यो तो। नशेड़ी माणस के सुधर्या करै। अच्छा। कोना सुधरै कदे। सुणै के? हाँ। पूरा एक बार उसा नै देख। ये भाई के इलाज कराएं, ज्यादा मार देंगे ये तो मर जाएगा। ठीक है। राम राम। राम राम। फिर रोवै क्यूँ है तू? के करूँ भाभी, जिसके भाग में रोणा लिख रखा, उसने जिंदगी भर रोणा ही है। कोई बात ना नणंद, चिंता ना करे तू। आज माड़े करम है, तड़कै अच्छे भी आवैंगे। ना ना भाभी, मुश्किल है, कदे इस जिंदगी में मैं सुख के दिन भी देखूंगी। किसी बावली बात करे है, इब तो ठीक ठाक रहण लग गया। भाभी, किसा ठीक रहवै था, रोज दारू पीवै है अर मारा कुट्टी करै है घर में। लोग दुनिया नै तमाशा दिखाण लाग रहा है। मामा गया था अर वो मन्नै ले आया याड़ै। अच्छा, या बात थी, तो थारे तै किमे कहे कोनी जावे, हैं? उस बटेऊ नै पीट के कोनी आ सको के? क्यां तै पाछे ही गया था, उदन तो अच्छा छेड़ के आया था, इब जान तै मार दी उसने। फिर के जरूरी है इसनै घालणी? देखिए किस तरह सुखा दी, आधी होगी बेचारी। तू तो ना उल्टी पट्टी पढ़ाए जा इसने। मैं क्यों उल्टी पट्टी पढ़ाऊं? कोई बात कोनी बेबे, बातचीत करांगे उसतै। Our new कहा करें, लड़ाई झगड़े तो बेबे हर घर में हो सै, के करां, कड़िया माड़ा टकर जे अर कड़िया माड़ा जाए जे। हाँ, जानबूझ के करवा राखे थमने ये काम। मैं डाटे खोल खोल दे गया हूँ। क्यों रोला करण लाग रहे हो? मेरी तो इसा ए फूटी किस्मत है, माँ बाबू भी राम नै प्यारे हो गए और वो घर बासा मिल्या, वो भी इसा ए मिल्या सै, जित मेरी उम्र ना पूरी हो सकती। देख, तू न्यू क्यों कहवै है भी माँ बाबू मर गए, हैं? हम रहे तेरे गैल, किस बात की चिंता है तन्नै? कोई भी तकलीफ हो नी तन्नै, तू हमनै बता नी, हम रहे तेरी गेल। और के उषा, तेरी भाभी ठीक कहण लाग रही है। बेबे देख, बुआ नै अर फूफा नै तो हम ल्या नहीं सकते, लेकिन हम तो अपना फर्ज निभा सकां हां। भाई, जिसकी गेला सात जन्मां का रिश्ता जुड़ा, उसने ना अपना फर्ज निभाया। थारा फर्ज निभाया तो के मेरी जिंदगी पूरी हो जाएगी। अर याड़ै आंदे ए मामी ताने सुणाण लागी, अक तू फेर ले आया इसने। ओड़ै तो अपना ढूंढ उजाड़ के आगी, याड़ै और उजाड़ के जाओगी। बेबे, इसी किमे बात कोनी है। अर मामी नै तो है ना फालतू बात मारनी चाहिए। हैं? मैं बात करूंगी उससे। उसका क्या मतलब था? ले बता, घरां आईडी छोरी नै कोई न्यू कह्या करै? भाभी। बेरा है सबनै, इसका दुख पड़ रहा है। अरे हूँ तो यार दुख में यार इसे, इसनै के चाह थोड़ी उरै आण का, लेकिन वो इस बात नै समझै तो कोनी, ना वा बुढ़िया मानै किसे की। हाँ, उनके सुख के दिन है नी, जद कहवै वे, जो उन पर भी दुख पड़ेड़ा हो नी, आपे बेरा पट जे। भाभी। मैं बताऊंगी उननै। ना, तू मेरे कारण घर में रोला ना करवाइए, खामखा ही मामी फेर और सुणावैगी मेरे तै। किसी बात करे तू? उननै किमे न्यू कहेंगे तो तन्नै बड़न देंगे के वे? तू चाल भीतर, मैं देखूंगी कौन घर तै काढेगा तन्नै। चाल तू भीतर, मैं ले आऊं तांसला तो। तू ना काम करे इतना। और तेरी भाभी ले आओगी। वाह रे बेबे, जिस हिसाब से आदमी भूलना चाहे तो भूल भी सके बात। जमा भी मेर ना लेऊं, न्यू सोचे जणु मैं तेरी साइड हूँ, मैं रखूंगी इसनै घर में। मन्नै तो थोड़ा चुप रहना पड़े, इसका कारण एक मिनट में धक्के मार के काढ दूं, फिर मन्नै तो किमे करना ही कोनी, आपे काढ देगी वे घर तै, मैं क्यों बुरी हूँ। सिर में दर्द हो गया। ऐ के ले रही सै? चाह बनाई है मम्मी। आए फालतू सै तो दो घूंट मन्नै भी दे दे। फालतू तो कोन मम्मी, या पी ले। तू कोन पींदी? ना, मैं कोन पींदी। फिर कदे न्यू कहो मामी नै मेरी चाह ले ली। ना मामी, ऐसा कुछ कोनी, पी लो, मैं तो बाद में बनेगी ना, फिर पी लूंगी। ए ना, इसे में तै काढ ले, या तो घणी इसे। ना मामी, चाह तो तू ए पी ले, मेरे तो सिर दुखै था, मन्नै तो ज्यां तै बनाई थी, मखा चाह गेल गोली ले लूंगी, फिर इब नुआया पानी कर लूंगी, उसके गेल ले लूंगी मैं गोली। देख ले कितनी बढ़िया अर संस्कारी बनन लाग रही है। माँ इतनी भली ना आई है जितनी बात मारन लाग रही है। ये मैंने थोड़ी देर पहले चाह बनाई थी, जब तो नाट गई है तू, अक मैं ना पीऊं चाह। अर आधी चाह खिंडाई है मन्नै। अरे बड़े पतीले चढ़ा लिए तन्नै दोबारा दोबारा। हाय, न्यू कहा करे, चूल्हा जलाए उड़ै, एक बार सही हो, बरकत हो जाए उसमें। बार बार न्यू पतीले चढ़ावांगे ना, तो घर उजड़ जाएगा। तो माँ, अपना तो उजाड़ के आ रही है, और इसके के बरकत मांगे? ना मम्मी, मैं तो घेर में तै आई थी अर मन्नै सोच्या भाभी अपनी चाह देवै है मेरे तै, मखा इसनै अपनी अपनी बनाई होगी, ज्यां तै मन्नै कह दिया भाभी तै, माँ तू ए पी ले, मैं तो और बना लूंगी। ए तू रहन दे सती सावित्री बनन नै, ठीक सै? तन्नै अच्छी ढाल जानू मैं। सारी झूठ बोले है माँ या, असल में हराम का मिलण लाग रहा खाण नै, वेस्ट तो करेगी। यो दूध फ्री का आवे, चीनी पत्ती फ्री की आवे, अक वो सिलेंडर तेरा बाप भरवा के जा है। ठीक। इसके खातर तो सब किमी फ्री का ऐसा है, हैं? जिसा बन रहा हो ना, उसा खा लिया करे। अरे तेरा बाप बोरी गेर के ना जा रहा, जिस घर में जा रही हो ना, उसे हिसाब से रहना चाहिए। उसा क्या ना खा ले, छाती पे छड़ा गाड़ दिया बाबू ने भी। आए कद जागी? तेरे बटेऊ का फोन आया कि ना आया? भाभी, मैं क्याड़ा सुख मारी सूं, दुख पड़ रहा है, ज्यां तै आई थी। उसका फोन क्यों आया था? हमने ही करना पड़ेगा। क्यों? लेके तो हमारे, उसने के भेजी थी? मामी, जो उसमें इतनी अकल होंदी तो मन्नै नू ना आणा पड़ै, कमा के वो ही खुआवै अर ना इतनी सुननी पड़ै मन्नै किसे की। तो जे इतनी अकल तेरे में होवे ना, तो तू आड़ै आके ना बैठै रे, एक हाथ तै ताली कोन बाज्या करे, इतनी ए कमी तेरे में है। क्यों घणी बोलण लाग रही है, हैं? तन्नै बेरा नहीं, आ दुखी है, इसके गेला पड़ रही। ओहो, या ही देख ले सुख की देवी, तन्नै तो घणा सुख होगा। तो जानबूझ के कोनी आ रही महारानी है। या तो जानबूझ के आ रही है, और तन्नै के इसकी घणी मेर आवे है, अपने पीर छोड़ आ ना जाके। घणी ना बोले, चुप हो जा। ठीक है नी, जिसके धी बैठी नी उसे ना बेरा पट्या करे। ए! फेर तेरी बेटी है, तेरी जामी ओड़े या। ए, डट जा। लागती होगी। लागती होगी। मेरी बात सुन, तन्नै बहुत मेर आई जा सै इसकी, हैं? माँ, न्यू बता, जे तेरी छोरी के लिए यो काम बने, तो किसा लगा रे? माँ, मेर तो आवेगी, कौन से के लोग की कमाई खावे? कमाई तो मेरे लोग की लाग गई इस घर में। सारे कमावे और बराबर कमावे, न्यू कोनी खाण नै मिल रहा। रहन दे, नुए ए, डट जा। तो। थारी सासू, थम मेरी सासू सो दोनों जणी। या बणन नै हो रही है सासू। जा, चल जा भीतर, घर का काम तो होता कोनी। बस रहण दे, सारे इसके सिर पर ना चढ़ो, ठीक है नी? चल तू भीतर। और मैं कर लूंगी। मुंडासा मार राख्या इसने। असल में या काम मैं करणी है, या आड़ै न्यू सोचे क्यूकर जूत बाजे। हाँ, इब तू बोल, क्यां तै दादी बण रही थी, उसकी मेर क्यां खातर लेण लाग रही सै? फेर के सारी एक सी होगी, कोई तो होगा उसकी मेर लेणिया। ओहो, देख ले माँ इस भली नै, ये मेर लेण आली क्लास में तन्नै बड़ी जल्दी अपणा एडमिशन करवाया। एडमिशन की के बात हो थी बेबे, तेरा आला तो फौज में जा रहा है, अर तेरा जेठ नै देख ले, कोई बात का बेरा पट गया नी, मेरे हाड्डां नै जदे तोड़ देगा। या बात भी ठीक है, कह है। अच्छा, मतलब तू भी राजी है के इसनै भजा के? कती ए राजी हूँ मैं तो, थारे तै पहले सोचूं, इसकी रांद कट जे। पर इसकी रांद ना कटे, बाबू ना जाण दे इसनै कित्ते भी। हाँ। जीणा हराम करवा राख्या बाबू नै तो खामखाई का। क्यां तै कोनी जाण दे, तम दुखी करे जाओ, मैं थोड़ी बहुत मेर ले जाऊंगी, आपे भाजेगी। तू मेर ले जागी तो भाजगी फेर तो या। फिर कितना क दिन रोवेगी या? न्यू तो बता दो। तो मेर ले लेके ना ये बात कह दिया कर अक बेबे बसा ले अपणा ढूंढ जाके, नू पार कोनी पड़्या करे, नू कहोगी ना जद जागी या। तेरे बारे में किमे कोनी कहंदी मैं, सारी बात कहूँ मैं, देखूँ मैं कदे सुणदी हो। और सुणन दे, हमनै डर लागै है उसका। इसका सुणन का डर, हाँ, इसनै तो खुद का डर है, इसनै तो खुद का डर है, कदे मेरी ना सुण ले। चाय की घूंट और चीली होगी मेरी तो। इब क्यूकर आ गया मुंह ठा कै नै? या रोज रोज की बेइज्जती तन्नै अच्छी लागदी होगी? मन्नै नी, मैं ना जांदी तेरे गेला। एक बात बता बेबे, रोज उरै कै दिन काम चालैगा? तन्नै जाणा ए पड़ैगा। भाई, गलती तो इस बटेऊ की भी सै, इसनै न्यू सोचणी चाहिए, तेरे सासू सुसरे तो सैं कोनी, कड़ै धक्के मारैगा, कड़ै जाएगी या? सोचता कोनी यो भी। इसनै न्यू कोनी बेरा, हैं? जे या छोरी कड़ै कुआ जोड़ करगी, फिर आंख्यां में घुट्ठे दे दे रोवैगा, इसे का उजड़ना सै। इब तो समझदार हो जियो आप। अर जे दारू पिए तै काम कोनी चालै, आखिर में काम तो लुगाई आवेगी। ना, ठीक सै, आ गई मेरे समझ में। मैं लोगां की भकाई में आगी अर नशे पते में पड़ के कर गया यो काम। आखिरी गलती समझ गई, माफ कर दो। भाई, इब कै तो हमें सारे मिलके माफ कर द्यांगे, आगे इसा काम ना करिए। या बात आएगी ढके सै, आखिरी गलती सै। अर लोगां की मानै, लोग तो सही उजाड़न के। लोग तो न्यू सोचें कुआं ही घर उजड़े। दारू तो जी आपकी कोनी छूटै, बेरा हमनै, पर पी लो, पी के पर इसकै मारणे जरूरी है? या ठा के दूसरे दिन झोला झंडी आड़ै आ जावै, हम कद लग राखांगे बताओ? हाँ, ताम ए और ल्या द्यो इन्नै बोतल। देख, पीण आली बात पर के तावळे हम रहे, छूटै क्यां तै कोनी, भला भला ही छूट ज्या सै, घर बसाणा हो तो। मेरी बात सुन लो, जिब तै मेरे ऊपर हाथ उठा दिया ना, तो न्यू ना सोचिए इस घर में आऊंगी दोबारा तै, सीधी थाणा में जाऊंगी। इब तो बात का तोड़ ए करके हटूंगी। ए बेबे, यो हो रहण दे किमे बात का समाधान है। थाणे में तो है नी किमे कोनी धरया, मैं रोज थाणे में रहूं सूं। ओड़ै है नी सिर फूटै सै अर जेल में पैर पीटैं, घर तो कोनी बसदा ओड़ै जाए पाछै। यो तो कुआं यो नरम खैंचेगा, कुआं तू खैंचिए, जब ए बसेगा। अर रोज झोला ठा के ना आया करै, अपणे घरां रह्या करै। अरे इतना बड़ा बाप की बेटी कोनी अक रोज तेरे गेल गेल हांडी जावांगे। इतना कड़ै टेम सै, अब लेर पंचायत में बैठे रहांगे, ले ये रे चाह का कोप, ले ये रे फलाणा। और मेरी बात सुन ले बेटा, रोज ना तो यो आवैगा, चाहे तू इसनै जान तै मार दिए, ढूंढ बसावैगा तो तेरा बसावैगा, उजड़ेगा तो तेरा उजड़ेगा। या बात सोच लिए, हम नहीं आवांगे। अर बसा लोगे तो इसतै अच्छी कोई बात ए कोनी, हम भी सुखी अर थम भी सुखी। न्यू सै जी, कड़ै रोज रोज ब्याह होवै हैं, एक ए बारी किस्मत तो बड़ी मुश्किल होवै है, अर कईयां का तो होंदे ए कोनी, एडी ठै ठै बाट देखे जे हैं, अर तू तो किस्मत आला सै, हो गया, अर ना थारे क्यां का खर्चा, जे सुथरी ढाळ रहो नी, तो पीसे जोड़ जियो। मन्नै पछतावा है जी, जो मन्नै हरकत करी है उनका, और आगे तो इसे शिकायत का मौका कोनी दूँ मैं। ठीक सै जी, ना शिकायत का मौका देगा तो हमनै भी अच्छा लागेगा बसदा, अर औरां नै भी लागेगा। Our new सै, उसे की कर दे चाची तैयारी, भेज दे इसनै, अर बटेऊ नै दूध दाध प्या दे ल्या के नै, कढ़ौणी में तै काढ़ ल्या, अर थोड़ा मीठा कर ल्याइए। बेरा कोनी कड़ै जा रही सारी। तू है सै के? ना, भूत है कोई। भूत के माँ बोड़ी आओ कदे। ना माँ दिखण लाग रही, उषा किधर ही है? गई उषा तो। गई? बटेऊ आया था लेण नै। अच्छा, पर किमे अच्छा समझा सकै नहीं है कि न्यू भेज दी छोरी? भतेरी कह दी, बस जाण दो घर उसका, बाकी इब तो सीधा हो रहा था, किमे कोनी बोला था वो। क्यों बसण नै हमनै उजाड़ राख्या हो? साला आपके कर्मां के हिसाब तै चाल रह्या है, उसे नै कर राखे सारे खेड्डू। जे ढंग सर पीवा खावा नहीं हो अर अपणा घर नै बसावै, तो कुण जावै उसके घर नै रोज है? सारी हाण उल्टा बोले जागा। बेरा नी के खा राख्या है इसा। खा किमे को राख्या? छोरी कानी तो दया आवै सै। मानू, दया आवै, पर इतनी भी नहीं सोचनी चाहिए किमे ना किमे खोट तो इसमें भी होगा। न्यू के सारा बटेऊ का खोट है। के खोट सै? खोट सै? हैं? मेरे क्यों मारे तो? तन्नै पहले बेरा है, फिर तन्नै नू कुकर कह दी खोट सै? तो दिखा कोनी, तीसरे दिन उरा आज ये झोला ठा गे ना वा। वो किमे कहंदा होगा काले गट्टे आला, तन्नै यकीन हो गया? मैं तो कुछ कोनी बोली, इब तो सुधर रहे वो, कह के गया, एक दिन भी ना पीऊं। हाँ, 20 बार कह लिया उसने, मंदिर में नेम तक खा लिए उसने। तो फिर के करेगा? सारी उम्र उरे बिठाए रखेगा उसा ने? हैं? तू कोनी चाहवे के उसका घर बस जे? जो नुआ रखेगा ना, इब काल तो छोरी भेज दी है, अगली गेड़े भेजूं भी कोनी, आड़े रखूंगा। कोई ना, राख लिए फिर, मैं कद नाटू हूँ, इसी नौबत आवे कोनी, वा घर ना आवेगी। इब कोनी लड़ाई हो उनके घर में, अच्छी ढाल समझाया उसती। रोटी घाल ल्या। घाल ल्याऊंगी तो, सारी हाण लाल पिया। तो है, घाल ल्या फिर। घर में और भी बात बतेरी होवे, कदे सुख तै बोल लिया करे। के बतलाऊं? दूसरी काम कोनी आवे तेरे। फिर दूसरी का जिक्र करूं मैं? सब दिन खाऊ पड़ू रहेगा, कदे सुख तै ना बोले। तो तेरे तो ढंग सर की बात ते बूझी होगी। बूझी होगी, वा दिखगी तने घर में भी है कोनी। तू मेरे कानी कोनी देखदा एक बार भी किमे रोटी पानी खाई है कि ना, किसी चीज की जरूरत है कि ना घर में। ओहो, थारे भले हो जे, बालक सै तू। तो वा बालक सै, हैं? ब्याह दी थी आदि आपका घर बसाओ, के सारी हाण उसे के बारे में सोचेगा? अरे मेरी बात सुन, अरे उसका सही कौन अपने सिवा, हैं? सही कहवे, कौन है उसका अपने सिवा? मैं कद नाटू हूँ? बार त्योहार कदे आ जे साल 6 महीना में आपां चले जावां, जदे अच्छे लाग्या करे। न्यू नी तमाशा बना दियो जिंदगी का। साली ने है, जिन के मेरे दिमाग कदे घणी स्याणी बनती हो, नहीं वो घणी फालतू बोलण लगी तू। हाँ, तेरा बाप का कोनी लेके जांदी और तै, तन्नै पावण ओढ़ण पाण खाण नै गिटण, ठीक है? आज का पाछे ते छोरी के बारे में किमे बोल दी ना, टाकड़ा ने काट दूंगा तेरा ने। थोड़ी बन ले रे, फिर पानी का वार लाण जाणा मन्नै। सारे रत्ते के भंडे होने धोने पड़ेंगे। आज फिर भी आया। पर तेरे पैसे के पिए गए, हैं? तो उस दिन तो नु कह था कि मैं आगे तो कोन पीऊँ, फिर आज के है यो? मैं तो सवाल पूछेगी। सवाल कोना करती। और? मैं तो थारे धोरे सूं, मैं के थारे तै दूर सूं? थोड़ा और समझ। के हो गया? के है? मेरे तै सवाल पूछा तू? मैं पीणिया, मैं पीसे खोणिया और मैं कमाणिया। तू कौन? फिर इस घर का खर्चा कोन दिखदा के थमने? जितना कमाओ हो, इतना ही थम ठेका पे दिया हो, तो यो घर क्यूकर चालेगा? उन बातां ने छोड़ दे तू, उस बात पै के थी उड़ै, सारे बैठे थे, थाना में जाओगी तू, मन्नै पकड़वाओगी? दुखी पांदी लुगाई और के करेगी? क्यां का तो सहारा लेओगी? नू तो थम जीण ना देओगे मन्नै। अच्छा, के कह है? थाने में भी यार बेली बना लिए के? जान हो मत ना आज डाले। ना, बंदर आ गए मेरा आगे। सुन के? काचे ना खा जाऊंगा। हाँ, काचे ना ही खा सको हो। थारी कमी ना दिखदी। जो भी गलती है ना, वो मेरे सिर पर लगा दो। हाँ। सुना, रुक। बैठ जा। बैठ। चुप। तन्नै अपना भविष्य कोन दिखदा के? आगे कल बालक भी होंगे, उनका भी पालन पोषण करना, वो भी पढ़ाने सै। अक उन तै यही शिक्षा दोगे अक दारू तै ही घर चलेगा? जी काट दूंगा नहीं तो। जी तो वो भी लिकड़ रहा है मेरा। इस तो बोल, बोल, तू बोल रहा है, हैं? बोलिए अब खड़ा है। बोल। बोलण जोगी थमने छोड़ राखी हूँ के? थारा कारण मेरी मामी ने इतने सुनाई है मेरे तै, जिसकी कोई हद कोनी। तेरे लक्षण है जे। अरे कल तू है, यो गेट दिखा है, इस तो बाहर पार देख के दिखाइए तो। मैं तो बाहर जान की सूं ए कोनी। तेरी टांगां नू काट दूंगा, सुन गई? अर चल, रोटी लेके आ। चल। दलिद्री। मामला ज्ञान दे हो गया। यो घास 20 बार पाड़ लिया, इतना ही फेर हो जा सै। देख क्यूकर सै भी दुबड़ी, हाथां में और लिकड़ जाएगी। वो राती बेरा नी किन्ने गेर दी, उसे गेल पाड़ दियो ना। सुणे, के करण लाग रही हो? देखिए दुब्बड़, किमे जी जिंदावर का राह हो रहा सै। के करां, यो तो जी नै रासा हो गया। के कह था? अरे के कहूँ था, उन बटेऊ फेर मारी उस छोरी कै, वो मेरे नौड़े कुर्ते ल्या दे, ल्या जाणा पड़ेगा। मन्ने लागे है बात में रोल, बटेऊ जिसा बताया गया है ना, उसा सै कोनी। मतलब? मतलब के? बटेऊ बेवड़ा कोनी। मन्ने तो इसा लागे है, या छोरी ए गलत है, इसे की मर्ज में बटेऊ पीण लाग रहा सै। तू घणे भाषण देण नै तो जाण दे। हाँ। हैं? इसी पंडताणी कद पाछे होगी, तन्ने के बेरा किसमें खोट सै? खोट दिखणे लाग रहा न्यारा है। न्यू बता, जी कितना बेवड़ा हो, अपणा घर उजाड़ के कोई राजी कोनी, तू स्याह लेण लाग रहा उस छोरी की। और मेरी बात सुण ले, चला नहीं जागा उड़ै, बता दी सै बस। अरे तन्ने क्यां का बेरा, तैं दुनिया देखी सै के? तन्ने ठीक सै, उरै ढंग का घर मिल रहा सै, अपणा करे सै घर कार, किमे खेत कार, राजी रह सै। दुनिया बहुत खराब सै। बेरा सै मन्ने दुनियादारी की भी, घणी शिक्षा ना दे। और जो चल्या गया तो तेरे मेरे भी दो राह होंगे। और घर बसाणा नै अपणे हाथ होया करे है, माणस दो कह दे नै तो सुणनी भी पड़या करे। और या छोरी किसे की ना सुणे, अड़ै आई जिब देखी कोनी कितना नखरा सै। हो रहा सै नखरा, घणा ज्ञान देण की जरूरत कोनी, वो कुर्ते ल्या दे नौड़े मेरे। जब कह दी कोनी जाणा, एक ए रट पकड़ राखी सै। मेरी बात सुण, यो ढूंढ बसाणा है के उजाड़ना है, न्यू बता दे मन्ने। वा छोरी जो इस घर में आगी नै, ना तो ये बहू रहूंगी ना मैं, सोच लिए इब तू। अरे मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, बात ना बधावे, वो लतड़े ल्या दे मन्ने नौड़े पैर के, मैं जा आऊं। कोन्या जाणा, एक बै कह्या चाहे लाख बै कह्या। ल्यावैगा। ना आपके बालक कोनी दिखे, वा बड़ी दिखे तन्ने, हैं? घणी ईद की चांद सै वा। सिर पर बैठा रहा उसने, और मेरे लिए ना जब तो कोनी बसदी वा। और कमी उसे में सै, साफ दिखण लाग रही, ना दुनिया की छोरी बस रही है। चाला हो गया भाई, और टाढ़ ले। टाढ़ ले, टाढ़ रही हूँ, अक्सर टाढ़ूं सूं मैं। के मैं ना कहूँ तो जमाए वाड़े घासां घाल के पड़ी रहवै फेर। चंपा ए। हाँ। मेरा जेठ है के आड़े? ना ना, कोई कोनी। आराम तै क्यों बोले? बोल। ए, आराम तै तो के बोलूं, तन्ने तो बेरा दीवारां के भी कान होवै, अर मेरे जेठ के तो ओड ओड कान हैं। उन्हें तो खेत में बैठे हो ना, जद भी घर की बात सुण जा। बात तो तू ठीक है, इब ना ताका झाका कोनी, वो उरे खेत में जा रहे हैं। ए, मेरे कमरे का तो बोरड़ खराब हो गया, प्रेस करनी थी, इतना गाभा हो रहा है, तेरे कमरे में कर लूं के? या भी कोई पूछण की बात है? तेरा कमरा, मेरा कमरा अलग अलग हो गए के? कर ले प्रेस। ए, इस बात का तो मन्ने बेरा है, या तेरा मेरी तन्ने ना आती, या तो मन्ने आवे है। अच्छा, इन बातां ने छोड़, तन्ने एक बात का बेरा है? कौन सी बात है? तन्ने बेरा ए कोनी, मेरे धोरे तो आज कई फोन आ लिए के उषा के, आज फेर मारे उसके बटेऊ ने पी के। अर मन्ने तो फोन ए कोनी ठाए जीजी, फोन ठाते नू कहवै अक इन्हें भेज दे मामा ने, आऊंगी। ठीक करया तन्ने, ठाइए भी ना, रोज का झंझट है उसका तो। आप तो टिकली कोनी रहंदी वा। अरे मेरा तो ना नू धक धक होण लागी, कदे ठा के झोला झंडी अर फेर आ जा। कर भी के सकां, जे आगी तो धक्के तो मार सकदे कोनी। ना ना जीजी, मैं तो धक्के मार दूंगी इस बार, मेरे बस की कोनी और बर्दाश्त करनी। ठीक है, जे तू यो काम करेगी, मैं तेरे गैल हूँ, कोई दिक्कत कोनी। वो ना सुधरे सारी जिंदगी भी, वो तो ये कुकर्म करेगा। न्यू बता, पीण आला कोई छोड़्या करे के? वो तो डेली पीवेगा दारू। या बात तो उसे दिन ना कहूं थी, अब छोड़े तो कोनी, पर घर में बैठ कर आराम ते पी ले, और जो हाड गोडे तोड़े भी है तो म्हारे धोरे के लेण ने फोन करे वा। वा भी इसी है, और पड़ी कोनी रह सके। पड़ी क्या दे रहा है, अभी रोज का ही काम है उसका। पड़ी क्या न रहवे, हलक ते नीचे रोटी तो कोनी उतरती, म्हारा जीणा हराम नी कर ले इतने। सही कहवे, अपना घर और उजाड़ के छोड़ेगी। अर मैं तन्ने यही बात कहूँ थी, जब तेरे धोरे फोन आ, अर मेरा जेठ का फोन कड़े है? चार्ज लाग रहा है, मन्ने तो संभाला ही कोनी, साइलेंट है उसको। साइलेंट ना छोड़, तू ना बंद करके धर दे। ठीक है। तन्ने तो बेरा है मेरे जेठ की आदत का, फोन ठाते अर भाज्या जागा उस धोरे। एक काम कर दियो नी, ब्लैक लिस्ट में गेर दियो, आए जागा फोन, बेरा ही कोनी पाटेगा। ए तन्ने जड़े गेरना ना, गेर दे उसके नंबर ने, वा और उसका फोन नहीं आणा चाहिए इस घर में। ठीक है, कोनी बड़न देवां। हाँ, ल्या, ये मन्ने प्रेस कर लेण दे एक बार। ठीक है, तू प्रेस कर, मैं पाणी की टोकणी ले आऊं, आंदे फिर लड़ेगी बुड्ढी नी। ए, मजा रख्या जे। घर में। ओ, इधर आ। क्या कर रही है तुम, हैं? मैं तो ठीक कर रही हूँ, काम लाग रही हूँ। ये क्या है, हैं? तू दारू पी के आया है? दारू? दारू पीण में के बुराई है? शर्म आवै किमे थोड़ी घणी, के बुराई सै? शर्म आण नै तू थोड़ी सै, मैं कोई बुरा करा के मन्नै शर्म आवैगी? तो मन्नै क्यां की शर्म आवैगी? मन्नै के बुरा कर दिया? अर के गलत कर दिया? ए, काला थोबड़ा आली रांड, तू कदे अच्छा नहीं कर सकती। के कही? इब काला थोबड़ा आली दिखण लगी। काला थोबड़े की। ए, पर मर ले, बास आवै सै। माणस में बास आवै, तन्नै मेरे में बास आवै। के बात, कोई और तो रखा था? के बोलण लाग रहा है? शर्म ल्या सै के? घर में बालक भी सै। फिर बालक के बिराणे, म्हारे बालक। बाबू, तम दारू पी के आ रहे हो? तम तो शिक्षा दे करदे बड़ी बड़ी, आज के हो गया? बेटी, तन्नै कोन्या बेरा, आज ताईं इस रांड की सारी बातां पाटी गेर द्या मैं। आज इसके कारण बात सर के ऊपर गई, जिद पीणी पड़ी मन्नै इस कलजीबी के कारण। मन्नै के कर दिया ऐसा, मेरे खातर पीण लाग रहे हो? के कर दिया? इस तै ऊपर और के करेगी? आप तो मर्द बणन नै हो रही है, अर आप आली सलवार मन्नै पहराण नै हो रही है। ईब कोन्या चालै तेरी। के हंगामा मचा रख्या, के हो गया? देख ले, क्यूकर ड्रामे रचाण लाग रहा है, शर्म ना आवै बुढ़ापा में इसनै। ए बेटी, तम ना बोलो बीच में, तम भी मेरी धर्म की बेटी हो, इसनै कोन्या छोड़ूं फिर आज। बाबू। मैं तो आज ये रहेगी। यो सूरज कित तै लिकड़्या आज, दारू क्यूकर पी के आ रहे हो थम? ये तो बेटी मैं लेट हो गया, मन्नै बहुत पहली पी लेणी थी। बाबू, दारू पीण तै के मिल जाएगा? अरे, इसा कौन सा दुख लाग गया आज जो दारू पी के आए? म्हारे तै भी बता द्यो। यो खड़्या दुख देख, यो खड़्या है। बाबू। हैं? यो रे, इससे बड़ा दुख क्या होगा? मन्नै के कर दिया फेर इसा? बाबू, बुढ़ापे में शर्म ना आती के माँ? तन्नै किमे कोन्या करया? अरे तो उन मेरी छोरी उषा के करया था, हाँ? उसमें बहुत कमी नजर आवै तन्नै। बाबू, थोड़ा दूर होके बात करो। ठीक हो जाणा। के चल रहा है? ये हो गया। बाबू, ठीक तो सै तू? ठीक में क्या हो रहा मेरा? सही कहो बाबू, गलती तो हो ही रही है म्हारे पे। हमने तो हमेशा उषा की गलती काढ़ी है। अर वाही बात सै, घर में बड्डी हूँ, सारी गलती तो मेरी ही है। इन बहुआं नै तो कहूँगी ना, ये तो उस ढाले काम करेंगी। फिर मन्नै न्यू ना सोची थी, अक जो आदमी दारू पीवै है, उसकी घरआली कितनी दुखी होवै है। आज थम एक दिन पी के आए हो अर घर में कलह मचाई है, तो मेरी आँख खुली है। अरे उस घर में रोज का काम रहा यो। हाँ बाबू। बाबू, थमने पी के आण की के जरूरत थी? इब उसका बदला आड़ै क्यों काढो थम? इब रोज पीवांगे। ना बाबू। बढ़िया। गलती होगी म्हारे तै। म्हारी गलती है और मन्नै अपनी गलती का एहसास भी हो गया। इब न्यू करो, घणी ढील ना करो, चलो उषा के चलांगे सारे जने। हाँ, उड़ै जाके गलती मानो, मेरे तै गलती माननी तो क्यों हो, उसके कसूरवार सो थम ही। बाबू, एक बात बताओ, मेरे को कहानी थारी समझ में नहीं आ रही, तम के कहने लग रहे हो? क्यों तो तू दारू पी के आ रहा है? के झंझटबाजी होगी? क्यों जरूरत पड़गी इस घर ने नशा करने की? कहानी मैं बताऊंगा, मेरी बात सुन। आज उषा का फोन आया, न्यू बोली मेरे फेर मारी। मैं तेरी माँ न्यू बोल्या, मैं जाऊंगा छोरी के। नाटगी, अण लुगाई जाण नहीं दिया मन्नै। अर ऊपर तै न्यू कह सै, उस बटेऊ की गलती कोनी, छोरी की गलती सै, उसके कारण दारू पीऊं सै। तो आज मैं तेरी माँ के कारण दारू पी रह्या सूं। बाबू, एक बात बताऊं थमने, एक तो उलझन हो रही इस परिवार में, और क्यों बखेड़े खड़े करण लाग रहे हो? थामे तो बड्डे हो अर थामे समझाण आले हो, अर जब थम भी यो काम करोगे तो कुकर पार पड़ जाएगी? किसने कहोगे, कुकर समझाओगे, अर कुण थारी मानेगा? तने एक घंटा भी कोनी होया दारू पी के घर में आएड़ा ने। सही कहो बेटी, इतनी देर में उषा की जिंदगी का पूरा निचोड़ दिमाग में घूम गया कि वा छोरी शराबी गेले किस तरह जिंदगी काटे सै। प्रदीप बेटा, चलो उषा के चलेंगे सारे जने आपां। एक बात बताऊं माँ, उड़ै चालण तै किसे बात का समाधान कोनी होगा। तू न्यू मत ना सोचा कर कि अपना घर नै कोई आया है तो उसनै अपनी जरूरत है। आज के टाइम में किसी नै जरूरत कोनी है। मजबूरी में आओ है इंसान, यो समय का खेल है, इसका फेर नै कोई कोनी जानदा। यो किसने किस टाइम पे फकीर बना दे अर किस टाइम पे बना दे राजा, कोई नहीं जाणदा है। ठीक, अर तू हमेशा तन्नै घमंड करया है। वा छोरी जद भी इस घर में आई है ना, तेरे माथे तोड़ी पड़ी है। अर आज मैं कहूँ हूँ, मेरा हक कोनी बणदा, मेरे तो बालकां बराबर सै। इस बोडिया की भी सोच इतनी खराब सै कि या भी न्यू सोचे जा 24 घंटे कि उस छोरी की इस घर में तै कोढ़ बसी पैड़ मिट जा। माँ, इस तरह व्यवहार कदे नहीं होना चाहिए। के बेरा इंसान नै कद किसकी जरूरत पड़ जावै। ठीक है बेटा, मैं अपणे करे होड़ा कर्मां का पश्चाताप करणा चाहूँ अर उस बेटी धोरै जाणा चाहूँ, उसनै छाती कै लगा के रोणा चाहूँ। मन्नै ले चल प्रदीप। बेटा, ठीक है तेरी माँ, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, अर जाणा पड़ेगा। उस शराबी तै तंग होके जै वा छोरी कुआ जोहड़ करगी ना, तो तेरा बाप जिंदा जी मर जाएगा। अरे मैं तो जाण की हालत में कोनी, कोई एक्टिंग कोनी कर रहा, मन्नै दुख में पी राखी सै। बाबू, थामनै पी के गलती करया, अर बाकी मैं न्यू चाहूँ हूँ कि दोबारा तो थामे नशा के धोरै भी ना जाओ। अरे, नशा तो बाबू नाश की जड़ होया करे है। कदे उम्र में कोनी करया, इस लुगाई के शिक्षा लगाणी बहुत जरूरी थी। इसनै बेरा पड़ना चाहिए दारू खोरे किसे हो सै। जै इसनै आज मैं घर तै काढूं तो इसमें के बना रे? ठीक सै बाबू, चिंता मत ना करो। थामनै दारू पी के नै एक अच्छा काम करया है, माँ तक वो आईना दिखा है। चल बाबू, प्रदीप। मैं जाऊँ तो फिर। जाओ बेटा, तुम काम कर लो घर का। एक ओर से ठा लो, बढ़िया।